पता नहीं कहाँ कहाँ सगा पहुना देखे जात हे, अभी ले कोनो घर के रिश्ता नइ लिखा पाए। अउ आदमी कइसे ला बुला लेथे सगा पहुना देखे जाए बर। घर के डौकी ले चला सकत नहीं, आने बर डौकी खोजे जात हे। हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा जी आ गे, धान बेचा गे। अरे हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा जी आ गे, धान बेचा गे। बाली बाली अब्बड़ रिहिस हे बाली, ट्राली ट्राली ओरी अकन टराली। ये दई बाली बाली लेबे तै कान के बाली, काली काली जाबो काली। टूरी खोजे ला जाबो, बिहाव के मड़वा गड़ियाबो। पीछे मार दीजियो, पीछे चढ़ गे वो दाई, नहीं हे कोनो फुकैया। पीछे चढ़ गे वो, पीछे मार। कहाँ हे जी? जल्दी घर आवा, नहीं आही तो फेर तुहर मजा ल बतात हूँ। हाँ, हाँ, आत हूँ, आत हूँ। अरे, अइसना जाहूँ त तो मोर डौकी जान डरही। एक काम करथंव। ए भाई, कति हस रे? अंजलि, बाहर निकल अंजलि। अरे ये फुरफुंदी, बाहर निकल का तोर समझ नहीं आथे। का हो गे? मार टोटा उठा उठा के चिल्लात हवा। कुछु नहीं रे, भारी भूख लागत हे, चल भात देबे। चला। चल। जा जल्दी भात ला, अभी मितान के सगा देखे जाना हे। ए मन के अउ कुछु काम नहीं रहे, बस घूमे ल की दे। अरे देख के मुस्कुराए बने हंसे खसखसा के, कहाँ जाबे टूरी मोला लोटा ला धरा के। अरे का करत हस रे, जल्दी भात ला ला ना, अभी तो टाइम नहीं होए। धरा। हाँ जी, मोर सांटी नहीं दिखत हे, तू लेहे थोड़ी ना। ए दादा, ए जानही त तो कुटत ले मारही, खसकना चाहिए मैं। ले ले, मैं जात हूँ। हाँ जी, खा के जावा जी। अरे, वो मितान के सगा देखे जाना हे, टाइम होथे, ले ना, बाद में खाहूँ। हाय दादा, बाँचे। सांटी ला तो बेच डारे हंव, फेर पौवा के जुगाड़ कति ले करंव? अरे, कस के कुकरी साग ला खाही, त पोकरी तो धरबे करही ना। तेकरे सेती मैं नइ खा सकेंव, त 4 किलो कुकरी ला मुँहे म धर के ले आंव। त रात के माई पीला दबा के खाएन साले ला। ए भाई, सुन ना, इहाँ पौवा पानी कति मिलथे? अरे यार, मैं वो सब चीज के बारे में नहीं जानव, मैं एकदम सादा हरव। अरे, महूँ तो सादा वाला हूँ, कति मिलही तेला बता। अरे यार, मैं वो सब चीज के बारे में नहीं जानव, मैं नशा पानी वाला नो हरव। सुन ना भाई, चखना म के आधा माधा मिक्सचर तहूँ ले दे दूंगा, कति मिलही बता ना। अरे मैं नहीं जानव यार वो सब चीज के बारे में, गाँव म अउ तो आदमी होही, जानव मन कर पूछ लेबे। ए भाई सुन ना, सुन ना, बता दे ना यार, ओखर बिना ना सगा देखे जात नहीं बने। त सगा देखे जवई म दारू के का मतलब हे गा? अरे भाई, तोला का बतावं यार, बिना पिए ना सगा मन कर गोठ बात नहीं उसरे। देख, इसने घर ना मंगलू के सगा देखे चल दे रहे, अब पिए नहीं रहे कहि दे ओ दिन, त कुछ गोठिया तो नहीं सके, अउ टूरा के रिश्ता माड़ गे, अब बिहाव हो गे, अब बाद म पता चलथे ओखर डौकी ह दरुहिन अउ बीड़हिन निकल गे। अब का बतावं, ओ दिन ला ओखर घर के मन मोला देखथे ना, त टेम्पर धर के मारे बर कुदोथे भाई। अरे, जब मैं नहीं जानव कहत हंव, त तोला समझ नहीं आत हवय। गाँव म त अउ आदमी हवय, जानव मन कर पूछ लेबे। तो भाग बे। पीछे मार दीजियो, पीछे चढ़ गे वो दाई नहीं हे। हाँ मितान। हाँ जी, मोर गाड़ी पंचर हो गे हे जी, त कल जाबो सगा देखे, बन जाही? हाँ, हाँ, लेवा ना, ठीक हे, कल चल देबो। भौजी, भौजी, चंदन भैया ना काला सांटी ला दुकान बेचिस हवय। का? आय दो रोगहा के मजा ल मैं बतात हूँ। बन गे दादा, ओखर गाड़ियो पंचर हो गे, अउ एती मोर पौवा पानी के जोगाड़ नइ होय। ले, कल जाबो सगा देखे। का हो गे वो? तैं काबर गुस्साय हस? ले ना वो, नया ले दूँ, काबर रिसात हस? ले ले, तोर बर ना रसगुल्ला ले दूँ। नहीं, मोला नवा सांटी चाहिए, नहीं तो दाई ला बता दूँ। ले ना वो, तोर दाइयो बर रसगुल्ला ले दूँ, दुनों के मिल बांट के खा लिहा। बिच्छी मार दिस वो, बिच्छी चढ़ गे वो दाई, नइ हे कोनो। हाँ जी, जल्दी आवन जी, सगा देखे जाबो। अब तुला का बतावं मितान मोर दुख ला। अब मोर डौकी तो रिसा गे हे, अब का करहूँ? अरे मुसवा दवाई ला घोर के पियत हंव। ए लो ना, मुसवा दवाई ला घोर के पी लो, पानी ल धर के मोला डरहात। हाँ मितान, ले लो, एदे आत हंव, आत हंव। चला, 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 जल्दी चला। अगा भैया, इहाँ बर बिहाव करे बर टूरी मिल जाही का? मैं ही तो हंव गा, मोरे कर बिहाव कर ले। खसकता है रे। हाँ गा दाऊ, सुन तो। हाँ, बता ना। ए गेरवा राम के घर ला देखेस का गा? अरे, इहिच तो आय भैया। हाँ गा दाऊ, त एखर नोनी के आदत व्यवहार कइसे हे गा? अरे, मस्त हे भैया, एकरे सेती मैं ह ना मोर बिहाव ओकर बाबू करा रिश्ता मांगे आ रहेंव। ये बुधारू राम के घर कति हे गा? ओ छे म खंभा दिखत हे ना, उहिच हे ओकर घर। अच्छा, अउ सुन तो भाई, ओखर नोनी के आदत व्यवहार कइसे हे गा? अरे, ओ टूरी हे ना, कोन टूरा जगह ना ओढ़रिया भाग गे हे। ओहू टूरा हे ना, डौकी लिखे वाला रिहिस। ए, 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 रोका, रोका, रोका। ठीक है, ठीक है। ओकर बाद जाबो। हाँ गा भैया, एक खूटा राम के घर ला देखे हस? हाँ भैया, देखे हंव ना, चार ठा फइका, दू ठा दुआरी, अउ बड़ा बढ़िया घर ला बना डारे हे। अरे भैया, ओ बात नो हे गा, ओखर नोनी के आदत व्यवहार कइसे हे, तेला बता। सगा देखे आए। अरे, ओकर टूरी का बताओं, ए अतना संस्कारी हे कि एक झन टूरा हे ना, ओला शादी करहूँ कहिके फसियात रिहिस हे, तो टूरी ओकर कर शादी कर ली। अउ का संस्कार लेबे गा? अरे, हमर रवि टूरा, ओला शादी करहूँ कहिके जहर खात रिहिस हे, ओकरो करा वो बिहाव कर लिस। अउ का संस्कार लेबे? अबे देखा हे, आजेच कल ना सगा देखने आने वाला हे। का राजा नाव रिहिस काय गा ओकर? का पता ओकरो करा अगर पसंद हे तो शादी कर लेवय। अरे, अरे, रुका ना भैया, कहाँ जात हवा? रोका मितान। मैं तो पूरा थक गेंव मितान, ये खोज खोज के ना पूरा परेशान हो गेंव। का करंव? एक काम करथन, इंस्टाग्राम में रील बनाथन, कोनो न कोनो टूरी तो रिप्लाई देबे करही। हव जी, हव। त संगवारी हो, ये हमर मितान हरे, अउ ये छेरी चरात। गलत बोल पारे हंव संगवारी हो, ये हमर मितान हरे, अउ ये दरी ना बिहाव करहूँ कहत हे, फेर का करिन, लड़की नहीं मिलत हे। अगर कोई लड़की इच्छुक होहा, त कमेंट करके जरूर बताहा। ये दे, हो गे, अब कोई ना कोई तो बताबे करही, अगोरथन। ए, मितान, ये काखर एसएमएस आत हे? पूछा, पूछा नहीं, कोकर ले जी। हव, कहाँ के हरस? हाँ जी, कामेच के हंव कहत हे? या लीम तरी बुलावन जी। हरा, हरा। हव, तैं ह ना लीम तरी जल्दी मिले आ। ए, आहूँ कहत हे। ए, चला, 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 चला। अबे, सुन तो, सुन तो, एती आ। तैं एती कहाँ जात हस? अरे, वो का हे ना, मैं एक झन टूरा ला लड़की आईडी बना के एसएमएस करत रहेंव, अउ वो ह मोला बोले हे, नीम के पेड़ मेर मिले आए बर, एकरे सेती तो मिले आए हंव।